ये शुभ दिन होते। खैर, पुरुषोत्तम मास तो सारा ही मास दान करने के लिए, अच्छे अच्छे कर्म करने के लिए, जप करने के लिए, भजन करने के लिए, ऐसे सत्कर्म करने के लिए, जैसे ये कर्म हमारी नीना बहन कर रहे, गुप्ता परिवार कर रहे, जिससे कि संत बहुत खुश है। इतनी सारी आत्माएं सत्संग सुन रहे हैं और बार बार महाराज जी आशीर्वाद दे रहे हैं कि ये कर्म करने योग्य होते हैं। देखो, जिस पर राम कृपा होती है ना, उससे भगवान अच्छे अच्छे कर्म कराते हैं। जिस पर संत कृपा होती है, गुरु कृपा होती है, उससे अच्छे अच्छे कर्म भगवान कराते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो सारे खड़े होकर स्वागत करें, पूज्य गुरुदेव आ रहे। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। गुरां दी सूरत, रब दी मूरत। ओ गुरां दी सूरत, रब दी मूरत। रब दा ए सरूप, मैनूं भेख लैण दे। हां, रब दा ए सरूप, मैनूं भेख लैण दे। मैनूं भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भेख सुक्के बूह्टे हरे बना दे, ऐसा माली बन के आया, मैनूं भीख लैण दे। एह् तां माली बन के आया, मैनूं भीख लैण दे। मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, ओ जित्थे सतगुरु चरण टिकांदे, हां, डुबदे पत्थर भी तर जांदे। तां तारण वाला आया, मैनूं भीख लैण दे। एह् तां तारण वाला आया, मैनूं भीख लैण दे। मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लैण दे। गुरां दी महिमा गाई ना जावे, गुरां दी महिमा गाई ना जाए। त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा एह् सरूप मैनूं वेख लैण दे। रब दा एह् सरूप मैनूं वेख लैण दे। मैनूं भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं भीख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। साडी गली वल आ श्यामा, रातां हो गईयां चानणियां। साडी गली वल आ श्यामा, रातां हो गईयां चानणियां। रातां हो गेइयां चाननियां, हो गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां। सानूं दर्श दिखा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। ताली, हरि बोल, सभी बोलिए। हत्थ मेरे बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। जय हो, ताली मारिए सभी। मेरे बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके ताली, आके चरण धुला श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। आके चरण धुला श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। ताली, सभी बोले, प्रेम से श्री राधे। हरि बोल, श्री राधे। हत्थ मेरे विच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। हत्थ मेरे विच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। आके, आके तिलक लगा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। आके तिलक लगा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। हरि बोल। हत्थ मेरे विच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे विच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। आके, आके भोग लगा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। आके भोग लगा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। हरि बोल। श्री राधे। हत्थ मेरे विच बंसरी सोहे हो, बंसरी सोहे, बंसरी सोहे। हत्थ मेरे विच बंसरी सोहे हो, बंसरी सोहे, बंसरी सोहे। मिट्ठी मिट्ठी तान सुना श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। मिट्ठी मिट्ठी तान सुना श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां। साडी गली वल आ श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। सानू दर्श दिखा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। जी बोल। इक बारी फेरा पा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। इक बारी फेरा पा श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। सानू गले नाल ला श्यामा, रातां हो गेइयां चाननियां। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की की जय। सतगुरुदेव भगवान की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। ओम। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की। पुरुषोत्तम महात्म की जय। जयकारा शेरांवाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। तो अज्ज इस पुरुषोत्तम मास दे विच अधिक मास, पुरुषोत्तम मास दे विच सब कुछ गै पुरुषोत्तम बनी गेदा होंदा। पुरुषोत्तम मीन जे कृष्ण। पुरुषोत्तम मास विच जो कुछ भी कीता जंदा, ओहदा 1000 गुना फल ज्यादा। और इस पुरुषोत्तम मास दे विच साढ़ा गुप्ता परिवार एह् भागवत कथा दे परीक्षित बने दे साढ़े विजय गुप्ता जी, उंदी धर्म पत्नी श्रीमती नीना देवी जी, उंदे सुपुत्र सचिन गुप्ता, बहू रानी इति गुप्ता। अज्ज उंदी बेटी भी पुरुषोत्तम भगवान ने दिक्खो केड्डी दूरा बुलाया, ऑस्ट्रेलिया दे विच। केह् नांऽ इस बेटी दा? मोनिका। मोनिला। तो भगवान ने दिक्खो, आखदे न, मैं पैह्ले दिन सनाया, शिव जी आखदे, पार्वती, जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी मी ज्हारें मीलें उप्परा बुलाई लैना, ते जेह्दे उप्पर भगवान दी स्टैंप नेईं लग्गी दी, उन्नै बेचारे ने बूहे च बी नेईं औना। दिक्खो, ऑस्ट्रेलिया दे बिच्चा हजारें मीलें दूर आ साढ़े विजय गुप्ता हुंदी सपुत्री बेटी मोनिला भी अज्ज भगवान दा आशीर्वाद लैन आई ऐ, पुरुषोत्तम भगवान दा, भागवत भगवान दा। मैं भगवान अग्गें प्रार्थना करंग कि बच्चे तंदरुस्त रौह्न, इंदी कमाइयें च बरकत होवे और इ'यां गै अपने बजुर्गें दी, माता पिता दी सेवा करदे रौह्न और अपने माता पिता कोलों इ'यै ले धर्म कार्य, पवित्र कार्य करवांदे रौह्न। तो मती मतियां मबारखां तुसें सारें गी। अज्ज द्वादशी तिथि, पुरुषोत्तम मास दी द्वादशी। द्वादशी आह्ले दिन भगवान दा अवतार होया, बामन भगवान। और इस म्हीने दी मैं जिन्नी महिमा गां, इन्नी थोड़ी। भगवान ने ऐसी किरपा कीती, 3 साल दे बाद च एह् मास औंदा ऐ, पुरुषोत्तम मास। तुस दिक्खा दे ओ, हर मंदरें च कथा होआ दियां, हर आश्रम च कथा होआ दियां, क्योंकि एह्दे च म्हात्म बड़ा। पर तुस बड़े सौभाग्य आह्ले ओ, पिछले जन्म च तुसें गंगा स्नान कीते दे, जग कीते दे, जिनेंगी इस म्हीने बिच भागवत कथा सुनने मिली। और ओह् सारा श्रेय जेह्ड़ा ओह् साढ़े गुप्ता परिवार गी, साढ़े विजय गुप्ता जी, भगवान इ'नेंगी तंदरुस्त रक्खे। मैं कथा कोलू 2 दिन पैह्ले आया, तो साढ़ी नीना गुप्ता होर आखा दे हे, "महाराज, मिगी ते ड्रिप लग्गी दी, कथा सुनन होग मेरे कोल?" मैं आखेआ, "भगवान ने तुगी ऐसी शक्ति देनी, ऐसी शक्ति देनी, तू नच्चना।" अज्ज दिक्खो, नच्चा दी बी ऐ। मतलब, भगवान दी शक्ति आई जंदी, नेईं ते आखा दी, "मेरे च हून हिम्मत है नहीं कि मैं कथा च बौं।" पर चलो, भगवान तंदरुस्त रक्खे। देखो, सारे आखा दे मजा आवा दा, आनंद आवा दा। हून गांधी नगर दे मेरे कोल अंदर बैठे दे आखा दे, "महाराज जी, बड़ा मजा आवा दा।" मन करा दा कि कथा मुक्के नहीं। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, जिसलै इस आत्मा गी मजा आन लगी पवे, ते समझी लैओ, आत्मा खुश ते परमात्मा खुश, क्योंकि ओह्दी अंश ऐ। ते जे आत्मा गी नेईं मजा आवा दा, ते समझी लैओ, अस अजें भड़का दे। भागवत दे शुरू बिच केह् दस्से दा? भक्ति रानी केह् आखा दी? द्रविड़ देश च में पैदा होई, महाराष्ट्र च मिगी मान सम्मान मिलेआ, कर्नाटक च में पली ते गुजरात च में बुड्ढी होई। आखे दा ना लेकिन, ते वृंदावन आनियै फिर में जुआन होई। गुजरात च की बुड्ढी होई? गुजरात च पैसा बड़ा ऐ, पर भगवान आह्ले पासै ख्याल घट्ट। ते जित्थै भगवान आह्ले पासै ख्याल घट्ट होवे, उत्थै बंदा बुड्ढा होई जंदा। वृंदावन आइयै मी ते जुआन होई, पर मेरे पुत्तर निं जुआन होए। ना मेरा पुत्तर ज्ञान जुआन होया ते ना मेरा पुत्तर विराग जुआन होया। मैं दुखी आं। वृंदावन आई, राधे राधे बड़ा, पर ज्ञान कुसा कोल निं, विराग कुसा कोल निं। सुक्का राधे राधे कन्नै केह् बनना? कक्ख निं बनना। भक्ति आखा दी, सुक्का राधे राधे बड़ा, मी ते जुआन होई गेई, लेकिन मेरे पुत्तर जुआन निं होए। ना मेरा पुत्तर ज्ञान जुआन होया, ना विराग, ते मी ते दुखी। नारद आखन लगे, मी समझ निं, आखे राधे राधे बड़ा, पर ज्ञान कुसा कोल निं, विराग कुसा कोल निं। जब तक ज्ञान विराग नहीं होग, तब तक इस आत्मा गी नंद नहीं आई सकदा। आत्मा गी नंद भी उसलै राधे राधे राम राम आखने दा औंदा ऐ, जिसलै ज्ञान होवे ते विराग होवे। फिर नारद जैसे ज्ञान दित्ता ते पुत्तर भी जुआन होई गे ते विराग भी जुआन होई, भक्ति भी जुआन होई। इ'यै गल्ल वसुदेव आखा दे 11वें स्कंद दे विच। आखा दे, वसुदेव आखा दे नारद गी, गुरु जी, कृष्ण गी भी मूंढे उप्पर चुक्केआ, टोकरे च भी चुक्केआ, खड़ाया भी, गोदी च भी बठाया, पर शांति है नहीं, शांति नहीं मिली मिगी। कनाड़े भी चाढ़ियै फेरेआ, सिरा पर चुक्कियै भी फेरेआ, फिर मी पंघूड़ें च भी पाया, सब कुछ कीता, लेकिन मिगी शांति नहीं मिली। शांति कि'यां मिलनी? तो नारद जी आखा दे, वसुदेव जी, शांति उसलै मिलदी जिसलै बंदा सत्संग सुने। सत्संग दे बगैरा शांति नहीं मिलदी। तू सत्संग सुन, आ मैं तुगी नवें जगेश्वरें दा प्रसंग सनाना, तुगी शांति मिली जाएगी। मेरा आखने दा भाव है कि भागवत पूरा खोलो, ओह्दे विच बड़ियां शैल गल्लां। साढ़ा जब तक ज्ञान नहीं होग, सत्संग नहीं होग जीवन च, सब कुछ साढ़े कोल बेकार है, सब कुछ बेकार। तो भाई, कथा दे बारे च नहीं दस्सा दा कि भागवत च ते लिखे दा ही कि जिसलै करोड़ें जन्में दे पुन्न होन ते फिर बंदा इस कथा विच बेही सकदा ही, इस कथा च पुज्जी सकदा ही, इस कथा गी सुनी सकदा ही। जिन्ने धड़ी पुन्न नहीं होन, बंदा ऐसे धर्म कार्य सत्कर्म विच नहीं आई सकदा, नहीं आई सकदा। तो एह् भी भागवत च लिखे दा, महात्म च भगवान श्री नारायण आखदे कि जिसलै बंदा भागवत कथा करवान लगदा ना, 100 पीढ़ियां पितर ओह्दे स्वर्ग जान लगी पौंदे। और इन्ने दिन स्वर्ग विच जाइयै अमृत पींदे ते आशीर्वाद दिंदे, शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई इ'यै लेहा पुत्तर जम्मेआ, सपुत्तर जम्मेआ। आखदे, बच्चू, तुगी खु'ल्ले आशीर्वाद। क्यों? कि तू धर्म कार्य करा दा, सत्य कर्म करा दा। मैं दस्सेआ कि दो बारी पितर खुशियां मनांदे, इक बारी उसलै जिसलै बहू रानी घर औंदी, आखदे, "बहू रानी आई ऐ साढ़े घरा दी, एह् होम मिनिस्टर आई ऐ, एह् हुन साढ़े घरा गी स्वर्ग बनाग, साढ़े घरा च अच्छे अच्छे कर्म करग।" उसलै खुश होंदे। दूई बारी उसलै खुश होंदे कि जिसलै साढ़े घर च बच्चा जन्म लैंदा, पितरें गी हीखी होई जंदी, हुन बच्चा जन्म लेआ, हुन साढ़े नांऽ दा कोई कथा, वार्ता, सत्संग, कीर्तन, श्राद्ध कर्म करग, उसलै पितर नचदे। तो महाराज जी, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु, बोलो सारे। मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। बोलो। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। बोलो। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरी, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरी। नी मैं दर्शन करना तेरा मेरे अंदर, नी मैं दर्शन करना हनेरा। सतगुरु जी। बंदा ओह् होंदा, कम्म अपना करे, शोभा ओह्दी लोक करन, उसी इंसान आखदे। कम्म अपना करे, तारीफ दुनिया करे, प्रशंसा लोक करन। हुन मेरे कोल अंदर बंदे बैठे दे हे गांधीनगर आह्ले, आखा दे, "गुरु जी, धन्न ऐ इंदी नूंह, धन्न ऐ इंदा पुत्तर।" हुन 10 मिनट पैह्ले भी अंदर बैठे, बड़े अच्छे सेवा करा दे। दिक्खो, कोई तारीफ करा दा, हालांकि ओह् मेरे बागवानी बंदे कोल ना। हून अजे विजय गुप्ता भी उत्थे बैठे दा। आखा दे, "धन्न इंदी नूंह, धन्न इंदा बेटा, किन्नी सेवा करा दे परमात्मा।" नेईं ते अज्ज दे समें च टैम लोकें कोल, लोक आखदे, "मरने दा टैम है नहीं, कथा सुनना होना नेईं टैम है, मरना ते तां भी है।" बेशक मरने दा टैम है नहीं, तां कोई बची जाना है। लेकिन ओह् बंदा इन्नी तारीफ करा दा हा अंदर, आखा दा, "बड़ी अच्छी फैमिली लग्गी, बड़ा अच्छा परिवार लग्गा, अपने सारा परिवार खुशी खुशी कन्नै सेवा करा दा, पानी आह्लें गी पानी पलै दे, छोटे साढ़ा परिवार के भी रिश्तेदार भी सारे सेवा करा दे।" कोई पानी पलै दा, कोई हत्थ जोड़ी जोड़ी लोकें गी बठा दा। हुन एह् बेटी आई ऐ, एह् बी बेचारी कल बड़ी सेवा करा दी ही। दिव्या एह्दा नांऽ, दिव्या ना? हैं? एह् बी नूंह् ऐ थुआढ़ी? हां, हां। कल इन्नै बी बड़ी सेवा कीती। तो मजा एह् होंदा, भगवान दे कार्य च टुट्टियै पेई जाना। भगवान आखदे, "जेह्ड़ा मेरे कार्य गी सुआरदा, ओह्दे कार्य च मैं सुआरना, जेह्ड़ा मेरे गी सुआरदा।" तो दिक्खो, तरीफ कोई करे, कम्म बंदा अपना करे, ओह् मजा होंदा, ओह् मजा होंदा। मैं बड़ा खुश होआ दा। तो मेरा आखने दा भाव एह् है, कम्म करो, शोभा दुनिया दी लाओ, दुनिया थुआड़ी प्रशंसा करे। ते दुनिया उसलै प्रशंसा करदी जिसलै थुआड़ा कोई गुण दिक्खग, थुआड़े बिच कोई काबलियत दिक्खग। सारा परिवार कम्म काज छोड़ियै ते इत्थै बेही गेदा ऐ। क्या रिश्तेदार न, क्या परिवार ऐ, सारे भगवान दा आशीर्वाद प्राप्त करा दे न। तो महाराज जी, एह्दे कोलू बड्डी भगवान दी होर कृपा केह्? साढ़े कोलू अच्छे कर्म होन, समझी लैना परमात्मा ने इत्थूं बांह् फड़ी दी ऐ साढ़ी। जिसलै अस अच्छे कम्में कोलू दूर होई जाचै ते परमात्मा ने, समझी लैओ, बांह् छोड़ी ओड़ी। तो मैं सना दा हा, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां, नी मैं दर्शन करना तेरा मेरे अंदर, नी मैं दर्शन। दिक्खो किन्ना शैल मजा आवा। बोलो, सारे बोलो, लाभ लाओ। दर्शन करना तेरा मेरे अंदर। हे राम जी, सतगुरु जी, हे राम जी, जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी, जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी। नी मैं सिमरन करना तेरा मेरे अंदर, नी मैं सिमरन करना तेरा मेरे अंदर। सतगुरु जी, हे राम जी, नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। ओ सतगुरु जी, हे राम। हत्थ ते मेरे कम्म निं, बोलो। सतगुरु जी। हे राम जी, सतगुरु जी। हे राम। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी। जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी। मेरे अंदर हनेरा। गोपियां बोलो, गोपियां बोलो, कृष्ण मुरारी, मुरलियां वाला, गौआ। ताली की सेवा, मीठे मीठे ताले। राधे श्यामा। श्याम मुरारी, राधे श्यामा। गौआ चरावे, राधे श्यामा। बंसी बजावे, राधे श्यामा। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। गोपियां बोलो, राधे श्यामा। गोपियां बोलो, राधे श्यामा। मिगी इक गल्ल चेता आई गेई, सनां जां रैह्न दें? मैं मकेरियें करा दा हा सत सतवाह् पंजाब च। इ'यै म्हीना, एह् जून म्हीना, गर्मी बड़ी होंदी। इक माई आई गेई बचैरी नीना गुप्ता आंह्गर लेखा, आखन लगी, "शास्त्री जी, मेरे पोतरे दा जन्मदिन ते सत्संग करी ओड़गे।" मैं आखेआ, "कोई गल्ल निं, कल।" नी मैं कमली शाम दी कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। कमली शाम दी कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। अज्ज इ'यां सेही होआ दा जि'यां वृंदावन बनी गेदा। अज्ज पूरा वृंदावन नानक नगर बनी गेआ। जय हो। कमली कीता। बोलन सानू कमली कीता। मुरली वाले सानू कमली कीता। राधा वाले सानू कमली कीता। जैह्र प्याला निं मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई, मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई, मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, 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 नी मैं कमली। जय हो। रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 मैनूं रोग ना लगा कोई। मैनूं रोग ना लगा कोई। सानूं रोग ना लगा कोई। सानूं रोग ना लगा कोई। ओए आशा मां मैनूं गल नाल ला लै। आशा मां सानूं गल नाल ला लै। ओए आ मोहिना मैनूं गल नाल ला लै। आ मोहिना सानूं गल नाल ला लै। तेरे जोगी होई कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, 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 कमली गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। जय हो। नी मैं कमली, कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हारां वाले ने सानू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। ओ राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, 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 रुल गई। कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। की जय। सुखदेव भगवान राजे परीक्षित गी कथा सना दे कि राजन, भगवान कृष्ण चंद्रवंश विच अवतार लिया। चंद्रवंश विच इक राजा नहुंस होए। उस राजे ने 99 इक जग रेही औंदा। जेड़ा 100 जग करियै जाए, ओह सुरगा दा राजा इंद्र बनदा। इक जग राजे दा रवा दा हा। स्वर्ग विच जेड़ा राजा इंद्र है, उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गेआ। पाप बंदे गी गरीब करी ओड़दा, पाप बंदे गी खोखला करी ओड़दा, और पाप बंदे दे शरीर गी रोगी बनाई ओड़दा। एह रोग, पाप करने आह्ले दी उम्र घटदी। नारायण। इंद्र ने अपना गुरु मारी ओड़ेआ, उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी। स्वर्ग विच राजा कोई नहीं रेहा, राजे बगैरा कम्म नहीं चलदा। सोचन लगे, जिन्ना चिर इंद्र गी पाप लग्गे दा ब्रह्म हत्या दा, टैम्परेरी कुसा गी राजा बनाई ओड़ो। हुन सारे राजें चों सीनियर राजा हा जेड़ा, ओह नहुंस। साधु, ब्राह्मण, ऋषि, मुनि, देवता कट्ठे होए, राजे नहुंस कोल आए, आखन लगे, राजा, जे तू मन्ने ते तुगी स्वर्ग दा राजा बनाई ओड़चै। हुन कोदा नहीं मन करदा कि मिगी कुर्सी लब्भे, स्वर्गा दी कुर्सी। आखला, "महाराज, स्वर्ग जाने लेई पुन्न चाहिदे होंदे, मेरे कोल इन्ने पुन्न नेईं कि में सुर्गा दा राजा बनां।" उन्न आखेआ, "पुन्न असें देने।" तां लोक आखदे, दोस्ती बी पानी ते ओह्दे कन्नै पानी जेह्दे कोल पुन्न हो। पापिया कन्नै दोस्ती निं पानी। पापी तुसें बी लेई डुब्बग। जे कुसै पुण्यात्मा कन्नै दोस्ती पागे ते तुसें डुबदे गी तारी ओड़ग। कर्ण सूरज दा अवतार ऐ। पापिया दुर्योधन कन्नै दोस्ती रक्खी ते डुब्बी। आखदे उसलै ऋषियें, मुनियें, साधुएं, ब्राह्मणें अपने पुन्न दुआरे देइयै राजे नहुंस गी सुर्गा दा राजा बनाया। हून इन्ना एक्सपीरियंस नहीं है, इन्ना तजर्बा नहीं है। जेह्ड़े लोक यकदम अमीर होंदे ना, उं'दे च उसलापन आई जंदा। उसले बंदे कोल मते दिन लक्ष्मी नहीं ठैहरदी। आस्ता आस्ता बंदा अमीर होवे ते ओह्दा तजर्बा होंदा, ओह्दा एक्सपीरियंस होंदा, उसी पता है कि मैं मेहनत करियै अमीर होए दा, ओह् कदें उस गुणा नहीं करदा। हून उसी इन्ना एक्सपीरियंस नहीं है, तजर्बा नहीं है। राजा ते सुर्गा दा बनी, कुसा दे पुन्न लेइयै। जिसलै स्वर्ग विच गया, स्वर्गा दी कुर्सी थ्होई। स्वर्ग स्वर्ग होंदा महाराज, स्वर्ग सुख गै सुख छड़े, आनंद गै आनंद। जिसलै मते सुख मिले, अभिमान आई, ते अभिमान बंदे दा सत्यानाश करी ओड़दा। अभिमान विच जो कुछ कीता जाए, ओह् निष्फल होई। सोचा दा, धरती दा भी राजा मी ते स्वर्ग दा भी राजा मी, मेरे कोलू कोई बड्डा बंदा दुनिया च है? भाई, कोई बड्डा नहीं है। एह् थुआड़े पुन्न तुसेंगी बड्डा बनांदे। जिन्ना चिर थुआड़े पुन्न न, इन्ना चिर तुस अमीर ओ। जिस दिन थुआड़े पुन्न मुक्की जाने, सुखें अमीरी ने थुआड़ा घर छोड़ियै चली जाना। पुन्न कट्ठे करो निक्के निक्के। अज्ज तुस कुसा गी सुखी दिक्खा दे ओ, अमीर दिक्खा दे ओ, कुसा दे परिवार च बड़ा प्रेम दिक्खा दे ओ, उंदे पुन्न न भाई। पुन्न बगैर सुख लभदे गै नेईं। अज्ज तुस कुसा गी दुखी दिक्खा दे ओ, दुख परमात्मा नहीं कुसै गी देआ दा, दुख साढ़े अपने कर्म सानू देआ दे। अस ऐवें कुसै पर दोश लाने आं, "मिगी फलाने ने दुखी कीता, मिगी फलाने ने दुखी कीता।" नेईं कीता। हर बंदा सुख मंगदा, दुख कोई मंगदा, फिर भी दुख आई जंदे। हालांकि दुख कुसा ने मंगेआ नेईं, पंडे दी पंडा आवा दे, सुख सारे मंगा दे, बंदे कोलू नट्ठा दे। कैली? सुख दुख जेड़े बंदे दे अपने कर्म न। आखन लगा, "सुर्गा दा राजा भी बनी गेआ, मेरे कोलू बड्डा कोई भगवान है? मिये भगवान।" महाराज जी, एह् मान सम्मान, एह् रिस्पैक्ट, एह् सब कुछ भगवान दिंदा बंदे गी, ते भगवान दा गै समझना चाहिदा। जिसले बंदा आखदा कि मी अकलमंद आं, फिर भगवान आखदा, "तू अकलमंद कुत्थू होई जाना? तुगी अकल देने आह्ला कौन ऐ? मी। तुगी पैसा देने आह्ला कौन ऐ? मी। तुगी एह् हत्थ देने आह्ला कौन ऐ? मी। मेरे दित्ते दे हत्थें कन्नै तू पैसा कमाया, मेरी दित्ती दी अकल कन्नै तू पैसा कमाया, ते फिर तेरा केह् होया?" सब कुछ मुरली आह्ले दा। नारायण। जेड़े लोक जानदे न, ओह् कदें नहीं आखदे, ओह् आखदे, "मेरे सतगुरु ने कीता, मेरे परमात्मा ने कीता।" ते जेड़े अज्ञानी होंदे, ओह् आखदे, "मैं कीता।" एह् मैं बंदे गी डोबी ओड़दा। मैं डोबी। राजा नहुंस आखन लगा, "अज्ज दे बाद च मियें भगवान आं, सुरगा दा बी राजा मी, धरती दा बी राजा मी। अज्ज दे बाद च मेरी पूजा करो, मेरे नां दे जग करो, मेरे नां दे हवन करो, कोई देवी देवतें दा नां निं लैना, मेरी गै जै बोलो।" बस अहंकार आई गेआ। एह् सुख बी बंदे गी पागल करी ओड़दे। सुखें गी बी कोई बिरला बिरला बंदा पचाई सकदा, सारे नेईं। सुख लब्भन ते आखना, "धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद, धन्यवाद तेरा कि तू मिगी रुट्टी दा ग्राह देआ।" उस्सै समें राजा नहुंस लगा पाप करन। फिर जिसलै पाप करन लगा ते पाप बंदे गी खोखला करी ओड़दे। इक पाप उन्न बड़ा बड्डा कीता। केह् पाप कीता? स्वर्ग दे विच जेह्ड़ा पैह्ला राजा हा ना सच्चें दा इंद्र, ओह्दी रानी फिरा दी ही, सची रानी, ओह्दा नां सची। राजे नहुंस दी नजर ओह्दे पर पेई। राजा नहुंस आखन लगा, "स्वर्ग विच इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ?" जेह्ड़े मंत्री वजीर आखले, "महाराज, जेह्ड़ा सच्चें दा राजा, थुआड़े पैह्ले राजा, एह् ओह्दी पत्नी ऐ।" आखा दा, "ओह् उसी ब्रह्म हत्या लग्गी, जाओ इसी आखो कि मेरे कन्नै ब्याह करी लै।" उस्सै मौके राजा नहुंस आखन लगा, "मेरे कन्नै ब्याह कर लै।" आखन लगी, "ना, मैं पतिव्रता स्त्री आं, मेरा पति जींदा ऐ।" उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गे दा, उन्न कल आई जाना, तपस्या करा दा। आखला, "जे तू नेईं मनगी, मैं जोरा कन्नै ब्याही लैना।" बुद्धि भ्रिष्ट होई गेई। उस्सै समें ओह् बचैरी डरदी मारी अपने गुरु कोल गेई, गुरु बृहस्पति कोल। देवतें दा गुरु कौन ऐ? बृहस्पति। आखले, "गुरु जी, मेरी रक्षा करो, एह् पापी मेरा धर्म भ्रिष्ट करा दा।" गुरु ने आखेआ, "बेटी, चिंता निं कर, इसी हुने गै एह्दी होई गेदी बुद्धि भ्रिष्ट, क्योंकि इन्न सुख दिक्खे दे हैनी ही, यकदम सुख आई गे, एह्दा दमाग खराब होई गेआ।" उस्सै मौके गुरु ने आखेआ, "जा, इसी चिट्ठी लिख, ते जे मेरे कन्नै तू ब्याह करना, इक शर्ता पर, जे तू पालकी बनाए, ओह् पालकी तेरी साधु चुक्कन, तपस्वी साधु चुक्कन, ते बिच बेहियै पालकी च सेह्रा लाइयै आ, ते मी तेरे कन्नै ब्याह करना।" आखला, "एह् कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़ी ऐ। एह् साधु ब्राह्मण इ'यां बी बेलियां खा दे, केह्ड़ा कुछ करदे, मालां गै बेचदे, होर केह् करदे? चलो, मेरी पालकी ढोई ओड़ा करो।" साधु संत जेह्ड़े तपस्या करा दे हे तपोवन च, उ'नेंगी बुलाया। ओह् बचैरे आए, ते राजा कोई गवां दान करदा, कोई ब्राह्मणें गी रुट्टी खलांदा लभदा। आखन लगे, "राजा, किस लेई बुलाया?" आखला, "बेलियां मालां फेरदे रौंह्दे ओ, मेरी पालकी चुक्की ओड़ा करो।" ओह् साधु जेह्ड़े हे तपस्वी, ओह् पालकी दे विच जुगड़ी ले, आपूं सेह्रा लाइयै पालकी च बेही गे। हत्था च फड़ी लेआ सांटा, जेह्ड़ा बाबा ढिल्ला चले, पिट्ठी च गड़म सांटा, नंगियां पिट्ठां साधुएं दी, मारी मारियै पिट्ठां कोड़ी ओड़ी। ते भगवान कृष्ण आखदे, जिसले कोई संतें गी सतांदा, ओह्दी रक्षा मैं बी निं करी सकदा, ना शंकर भगवान करी सकदे। जि'यां उन्न संतें गी सताया, ओह्दे पुन्न खत्म होई गे। ते स्वर्ग च बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर पुन्न होंदे। स्वर्ग मीनज सुख, सुख बंदे दे घर इन्ना चिर रौंह्दे जिन्ना चिर बंदे दे पुन्न होंदे। जिसलै पुन्न मुक्की जंदे ते सुख बी बंदे दा त्याग करी ओड़दे। इक बाबा हा बुड्ढा होई गेदा, जेह्दा नांऽ अगस्त मुनि। अगस्त मुनि ओह् बाबा हा जिन्न ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ। जेह्ड़ा ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पिया दा, ओह्दी किन्नी तपस्या होग। ओह् बी बाबा पालकी च जुगड़े दा हा। जि'यां उन्न पालकी चों पैर कड्ढेआ ते बाबे दी पिट्ठी च मारेआ। "बाबा, तू खंदा निं ऐ, तौले तौले चल, मी ब्याह करन जा।" महाराज जी, जि'यां बावे दी पिट्ठी च मारेआ, बावे गी क्रोध आया। उन्न आखेआ, "नलैका, असें तुगी पुन्न दित्ते ते तुगी राजा बनाया, असें पुन्न देइयै तुगी राजा बनाया, अज्ज तू सानू पालकी च जुगड़ा दा, जा, मैं तुगी श्राप दिन्ना, इस पालकी दे विच सप्प बनी जा।" कुत्थे गे 99 जग, कुत्थे गे दान, कुत्थे गे पुन्न, सारे खत्म होई गे। जेड़ा कर्म अस हंकार दे विच करचे, ओह् साढ़ा पुन्न भी पाप बनी जंदा। और जेड़ा कर्म बंदा निक्का बनियै करे, ओह् कर्म बड्डा होइयै फल दिंदा, बड्डा होइयै फल दिंदा। जिसले, जिस दिन साढ़े कोल कोई पुन्न होवे, धन्यवाद सतगुरु दा करना, धन्यवाद भगवान दा करना, शुक्र है मुरली आलेआ, इन्नी जोगा में नहीं कि तू मेरे कोल एड्डा बड्डा कम्म कराई ओड़ेआ। हैं? उसले एह् आखना कि भगवान, इन्नी जोड़ा में नहीं, ते तेरी किरपा होई, अज्ज में इस योग्य बनेआ। जिस बंदे दी ऐसी सोच हुंदी, उस बंदे कोलू परमात्मा बड़े-बड़े बड्डे कम्म करवांदा, बड़े-बड़े बड्डे। पांडवें पर भगवान दी किरपा है ना, पांडवें कोलू भगवान ने किड्डा बड्डा यज्ञ कराया, किड्डा बड्डा यज्ञ कराया, 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए। हालांकि पांडव केह् हे, राजा ते दुर्योधन, और सुन्ने दी थालियें च रुट्टी खलाई। सारी दुनिया हैरान होई गेई कि पांडव एड्डा बड्डा यज्ञ कि'यां करी गे? महाराज जी, जिदी बांह ओह् फड़दा ना, ओह्दे कोलू बड़े-बड़े सोह्ने कम्म करांदा, जि'यां साढ़े विजय गुप्ता कोलू करवा दा। सच नहीं आखा, जि'यां साढ़े इस गुप्ता परिवार कोलू करा दा। एह् भगवान ने बांह फड़ी, इसी बांह आखदे फड़नी, एह् हुंदी बांह फड़नी। पर फिर भी आखना, "बंसी आलेआ, मेरी लाज रक्खेआं, जि'यां तू द्रौपदी दी लाज रक्खी ही, मेरी लाज रक्खेआं कृष्ण, क्योंकि मैं इन्नी जोगा नहीं, एह् सब तेरी मेहरबानी ते तेरी कृपा भगवान। बस मेरे बच्चें गी सद्बुद्धि देआं, बस इ'यै ले अच्छे कर्म करवांदे रवेआं, जेह्दे कन्नै मेरी इत्थे भी इज्जत बनी रवे ते अग्गे भी इज्जत बनी रवे।" लेकिन राजा नहुंस सप्प बनी, और सप्प जोनी सारें कोलू नीच जोनी होंदी। मैं कृष्ण दी कथा सना दा, कृष्ण दा अवतार इस वंश च होया। राजे नहुंस दे वंश च कृष्ण आया। सप्प जोनी सारे कोलू नीच जोनी होंदी। आखे दा नी गीता च भगवान ने, "कुक्कर, सुकर, गंधर्व, काक, सर्प, ये तो नीच जोनी है, इनसे भी वो मनुख नीच है, जेड़ा मनुख जन्म लेइयै बेगुरा संसार च फिरा दा।" एह् गीता च भगवान ने, जेड़ा मनुख जन्म प्राप्त करियै इ'यां गै टोर बटोर होए दा फिरा दा, भगवान आखदा, अगला नंबर मी उं'दे कोलू नीच ओह्दा लाना, क्योंकि उ'नें मनुख जन्म दी नरादरी कीती। 100 जग करने दे बाद सप्प बनेआ। पाप बंदे गी ख'ल्ल सुट्टी ओड़दे, पुन्न बंदे गी अग्गे लेई जंदे। जिसलै सप्प बनने दा श्राप होई गेआ, फिर हत्थ जोड़ियै साधुएं दे पैरें डिग्गा, आखन लगा, "गुरु जी, मेरे कोलू गलती होई गेई, मी इन्ने सुख दिक्खे दे नहीं, यकदम सुख आई गे, मेरा दमाग खराब होई गेआ।" एह् जेह्ड़े यकदम सुख आने, एह् बी दमाग खराब करी ओड़दे बंदे दा। आस्ता आस्ता आना ते बंदे दा एक्सपीरियंस, तजर्बा होंदा। उन्नै आखेआ, "मेरा महाराज जी, यकदम सुख आई गे, मेरी खोपड़ी खराब होई गेई, इस करियै प्रभु, एह् मी सप्प किन्ना चिर बनी रहूं? मी ते स्वर्ग जाने लेई पुन्न करदा हा, जग करदा हा, तुसें मिगी नरका च सप्प बनाई ओड़ेआ। प्रभु, मी सप्पा दी जोनी च किन्ना चिर रहूं?" साधु आखन लगे, "अगस्त मुनि, बेटा, हून तुगी सप्प बनने पौना ऐ। हजारां साल, इक युग।" "ते महाराज जी, मेरी मुक्ति कि'यां होग सप्पा दी योनि चों?" उन्नै आखेआ, "सप्पा दी योनि च जिसले कुसा संत दा सत्संग सुनगा, तेरी सप्पा दी योनि चों मुक्ति होई जाग।" सत्संग दी बड़ा पुन्न ऐ, सब तों ज्यादा पुन्न ऐ सत्संग दे विच, सब तों ज्यादा पुन्न। तां ते आखदे, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। हरि बोल, सभी गाएं, जय हो। हरि बोल। ना बोली ना लाई मैं ते सत दियां। होरा ना बोली ना लाई मैं ते थक गईयां। ओए अपने हरि दे रंग विच रंग गईयां। ओ अपने हरि दे रंग विच रंग गईयां। होरा ना लाई मैं ते थक गईयां। होरा ना बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। ओ अपने हरि दे रंग विच रंग गईयां। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। राना जहर प्याला भेजया। राना जहर प्याला भेजया। मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा अमृत समझ के पी लिया। राना जहर प्याला भेजया। राना जहर प्याला भेजया। मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा अमृत समझ के पी लिया। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। हरि गुण गावदी। नाले मांझ ते नाले हरि गुण गावदी। ओ राणा बोली न मारी मैं ते थक गइयां। राणा बोली न लाई मैं ते थक गइयां। आखदे कम्म करियै निं बंदा थकदा, कुल्लै थकदा? जिसलै पिच्छूं उसी बोलियां लाओ, फिर थकी जंदा। राणा बोली ना मारी मैं ते थक गइयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गइयां। ओए अपने हरि दे रंग विच रंग गइयां। ओ अपने हरि दे रंग विच रंग गइयां। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। राणा नाग पटारी भेजया। राणा नाग पटारी भेजया। मीरां हार समझ गल पा लिया। मीरां हार समझ गल पा लिया। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। लगना ही ना बंसी आह्ले ने। रोज जाइयै बेचारी सत्संग च बेही दी। ते ओह्दा देर राणा आखदा हा, "मीरा, तू साढ़े कुला गी कलंक ला दी। अस बड्डे लोक आं ते तू सत्संग बिच भुञां बेही जन्नी ऐ, साढ़ी बेइज्जती होंदी।" मीरा आखदी, "महाराज, सत्संग च जाने कन्नै बेइज्जती होंदी? बेइज्जती उसलै नहीं होंदी जिसलै कोई शराब पिया दा होए। बेइज्जती उसलै होंदी जिसलै कोई जुआ खेला दा होए, गंदे कम्म करा दा होए। भगवान दे नां च थुआड़ी बेइज्जती होए। अस बड्डे लोक आं, तू रोज सत्संग च बेही जन्नी होन्नी ऐ, खबरदार सत्संग च गई।" पर मीरा सत्संग दे बगैर नहीं रेही सकदी। जिंदे हिरदे च भगवान प्रगट होई जंदा ना, उ'नें लोकें गी भगवान बगैरा नहीं रेही सकदे। ते मीरा आखा दी, "महाराज, मैं सत्संग बगैरा नहीं रेही सकदी। राणा, तू रुट्टी देनी ते दे, नहीं देनी ते तेरी मर्जी, पर मैं सत्संग बगैरा नहीं रेही सकदी।" मीरा दूए दिन फिर जाई सत्संग च अग्गें बैठी। बेचारी ने सोचेआ, "भगवान गै मेरा स्हारा, उन्न गै बनना।" राणा गेआ ते बालें दा फड़ियै धरीकदा लेई। "खबरदार तू सत्संग च गई।" अंदर डक्की ओड़ी। आखन लगा, "इसी रुट्टी पानी बंद करी ओड़ो, आपे मरी जंदी ऐ।" मीरा कोल इक लड्डू गोपाल ही। मीरा उसी सामने रखदी, अंदर डक्की ओड़ी मीरा। महाराज जी, मीरा ने अक्खां खोलियां, सामने बंसी आह्ला सच्चें दा बैठे दा। आखला, "मीरा, घबरायां नहीं, मैं तेरे कन्नै।" मीरा अपने कृष्ण गी गल्लां, अपने दुख सना दी ही ते भगवान सुना दा हा। कमरा बंद हा। बाह्रा कुसा ने चुगली लाई, "राणा, जित्थै तेरी भरजाई डक्की दी, उत्थै ते कुसा बंदे दी आवाज आवा दी।" ते बंदा कु'न हा? कृष्ण, मीरा दे कन्नै मुरली आह्ला। राणा तलवार लेइयै दौड़दा आया। मीरा ने आखा दा, "खोल दरवाजा।" मीरा अग्गें, कृष्ण अग्गें बैठी दी, कृष्ण दे दर्शन करा दी। जिसलै राणा ने दरवाजा तोड़ेआ, अंदर दिखदा ते कल्ली मीरा। राणा पुछदा, "मीरा, कुत्थै ही ओह् जेह्दे कन्नै तू गल्लां करा दी ही? कौन बंदा?" मीरा आखा दी, "इक मी, इक मेरा गिरधर गोपाल, दूसरा ना कोई।" मीरा उस भगवान दे अग्गें, मीरा गी भगवान लब्भा दा ते राणा गी ओह् मूर्ति लब्भा दी। राणा गी ओह् मूर्ति लब्भा दी, मीरा गी भगवान लब्भा दा। पुछदा, "मीरा, कौन हा जेह्दे कन्नै तू गल्लां करा दी ही?" आखा दी, "इक मी, इक मेरा गिरधर गोपाल।" मीरा बल्ले दी जोल, मीरा ने खड़ताल लेई, "गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं, गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं।" मीरा, "राणा, बेशक तू मिगी सत्संग नहीं जान देगा, पर भगवान मेरे कोल चलियै आवा दा। अग्गें मी चली ही, हून भगवान गी चलियै मेरे कोल आने पवा।" गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं, गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर मेरा सांचो प्रीतम, गिरधर मेरा सांचो प्रीतम, बार बार मैं आऊं। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। मीरा ने पैरें घुंघरू बन्नी ले, मुरली आह्ले अग्गें नच्चन लगी पेई। राणा गी, अन्ने गी कक्ख नहीं लब्भा। अन्ने बंदे गी थोड़े भगवान लभदा, भगवान अक्खें आह्लें गी लभदा। राणा आखन लगा, "इसी अद्धी राती चुक्को ते जंगलें च सुट्टी आओ, मारी कुट्टी।" मीरा गी राती 12 बजे चुक्केआ ते जंगलें च सुट्टी ओड़ेआ। मारी कुट्टी, अपने आह्ला मारी आए। जिसलै मीरा गी होश आई, दिखदी ते जंगलें दे बिच पेई दी। मीरा आखा दी, "हून मी बापस घर नहीं जाना, हून मी चली जाना वृंदावन बांके बिहारी कोल।" बेचारी गी रस्ते दा पता नहीं कि वृंदावन कुद्धर ऐ। जा दी केह् आखा दी, "ओ मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां, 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 मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां, मीरा तुगी तुप्पा करदी, तारें दी छावां छावां। खिल्लरे दे बाल ओह्दे, लभदी बत्त होई दी। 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 प्रभु दे प्रेम विच निम्मो झान होई दी। जंगलें च जाई के दिंदी ऐ आले। जंगलें च जाई के दिंदी ऐ आले। आले होंदे कृष्ण गी बाजां मारा दी, हे गोविंद, हे कृष्ण, हे वासुदेव। जंगलें च जाई के दिंदी ऐ आले। जंगलें च जाई के दिंदी ऐ आले। रस्ता निं दिखदी, टप्पी जंदी नाले। रस्ता निं दिखदी, टप्पी जंदी नाले। इन्ने बड्डे च भगवान बंदे गी शक्ति दिंदा ऐ। भगवान दे लगन कन्नै बंदे च अपने आप उद्यम आई जंदा, उत्साह आई जंदा। रातों रात मीरा बांके बिहारी दे मंदर दे सामने खड़ोई गेई वृंदावन। पुजारी अंदर नहीं बड़न देआ दे। मीरा निम्मो झान बैठी दी कि मैं कृष्ण गी अपना दुख सनाना। जिसलै सवेरा होया ते लोक दिक्खा दे कोई सदैन ऐ, कोई पागल ऐ। जेह्ड़े रब गी पाने आह्ले लोक होंदे, इ'यां पागल जेह् गै लगदे, क्योंकि उ'नें पाई लेदा। लोक आखा दे कोई बेचारी सदैन ऐ, जां कोई सती ऐ ते जां कोई योगन। जां कोई सती ऐ ते जां कोई रोगन। जां कोई रोगन, जां कोई बजोगन। जां कोई रोगन, जां कोई बजोगन। हाय मैं कित्थे जावां, हाय नी छावां छावां। हाय मैं कित्थे जावां, तारे दी छावां छावां। ओ मना चल वृंदावन चलिए। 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 जिथे बसदे ने श्याम प्यारे, जिथे बसदे ने श्याम प्यारे। ओ जिथे बसदे ने श्याम प्यारे, जिथे बसदे ने श्याम प्यारे। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। श्री राधे। दोनों हाथ उठाइए, बड़े भाव से ताली की सेवा। श्री राधे। जय हो। ओ जिथे यमुना पे ठाठा मारदी, जिथे यमुना पे ठाठा मारदी, जिथे यमुना पे ठाठा मारदी। ओ जिथे यमुना पे ठाठा मारदी, ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ, गवां चुगदियां हरा हरा घाऽ, गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल, चल, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। पई झूमदे, जित्थै मस्त मलंग पई झूमदे। ओ जित्थै मस्त मलंग पई झूमदे, जित्थै मस्त मलंग पई झूमदे। ओ तू बी रज रज गोते ला, ओ तू बी रज रज गोते ला। ओ मना रज रज चुबियां ला, ओ मना रज रज चुबियां ला। जी मना चल, चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। अले वाले सतसंग लावदे, जित्थै सतगुरु सतसंग लावदे। ओ जित्थै सतगुरु सतसंग लावदे, जित्थै सतगुरु सतसंग लावदे। ओ तू बी रज रज गोते ला, ओ तू बी रज रज गोते ला। मना मन नू मस्त बना, मना मन नू मस्त बना। मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जित्थै राधा किशन पए झूमदे, जित्थै राधा किशन पए झूमदे। ओ जित्थै राधा किशन पए झूलदे, जित्थै राधा किशन पए झूमदे। ओ तू बी रेशम डोरा पा, ओ तू बी रेशम डोरा ला। ओ मना जाके झूला झूला, मना जाके झूला झूला। ओ मना चल, चल, चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। चल वृंदावन चलिए। हरि बोल। मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ जित्थै बसदे ने श्याम प्यारे, जित्थै बसदे श्याम प्यारे। ओ जित्थै रैंह्दे ने बेपरवाह, ओ जित्थै रैंह्दे ने बेपरवाह। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। सुनो कथा हुन अग्गें, कृष्ण भगवान दी कथा आई। उस राजे नहुंस बनी गेआ सप्प। सप्प कि'यां बनी गेआ? 99 जग करियै, 99 जग कीते स्वर्ग जाने लेई। अभिमान आया, बनी गेआ सप्प, गेआ नरका गी। ओह्दे बाद च सत्संग सुनेआ, ते मुक्ति मिली। कोह्दा सत्संग सुनेआ? युधिष्ठिर दा। द्वापर युग बिच जिसलै पंज पांडव बनवास कट्टा दे हे, सप्प बनियै जंगलें च रौंह्दा हा, भीमसेन गी मूंहा च पाई लेआ। युधिष्ठिर ने सत्संग सनाया ते फिर ओह्दी मुक्ति होई ही। उस राजे नहुंस दा पुत्तर होया जयाति, ते जयाति दे वंश विच आया कृष्ण। जयाति ने पिता कोलू भी ज्यादा जग कीते ते सुर्ग चली गे, स्वर्ग आई। जेह्ड़ा पुन्न करियै जंदा, ओह्दी अग्गें इज्जत होंदी। जाई इंद्र दी कुर्सी पर बैठा। इंद्र ने पुच्छेआ, "राजा, तू केह्ड़ा-केह्ड़ा जग करी आया, जेह्दे कन्नै तू मेरी कुर्सी पर बैठा, इन्ने पुन्न करी आया तू?" ते राजा जयाति लगा पुन्न गिनी-गिनी सनान, "मी इन्नी ब्राह्मणें गी रुट्टी खलांदा हा रोज, इन्ना मी सुन्ना दान करदा हा, इन्नी मी चांदी दान करदा हा, इन्नियां मी गवां दान करदा हा।" जि'यां अपनी तरीफ आपूं कीती ते पुन्न खत्म होई गे। जेह्ड़ा बंदा अपनी प्रशंसा आपूं करदा, ओह्दे पुन्न खत्म। कोई करे ते अच्छी गल्ल, पर जेह्ड़ा अपनी आपूं करे, ओह्दे पुन्न खत्म। राजा अपनी तरीफ आपूं करा दा हा, पुन्न खत्म होई गे। जिसलै पुन्न खत्म होई गे, इंद्र ने भूंगड़ी दा फड़ेआ ते स्वर्गा चों संडियै ख'ल्ल मारेआ। पुन्न गै नहीं रेह् ते कु'न स्वर्गा च रौह्न देआ? इसदा मतलब ऐ, एह् कथा सनांदी कि अपनी प्रशंसा आपूं नेईं करनी चाहिदी, लोक करन ते अच्छी गल्ल, कोई दूआ बंदा करे ते अच्छी गल्ल। ते जे आपूं गै फड़काला मारदे रेह् ते ओह्दा केह् फायदा? राजे जयाति ने अपनी प्रशंसा आपूं कीती, पुन्न खत्म होई गे। जेह्ड़े जो कुछ कीते दा हा, ओह् सब स्वाहा। जिसलै पुन्न मुक्की गे, अगले स्वर्गा च धक्का मारेआ ते ख'ल्ल सुट्टी ओड़ेआ। ख'ल्ल डिग्गा दा हा, जित्थै डिग्गा दा हा, उत्थै ब्राह्मण यज्ञ करा दे हे। ब्राह्मणें दिक्खेआ कोई राक्षस आया साढ़े जग च। उन्न आखेआ, "कौन आ?" उन्न आखेआ, "महाराज, नहुंस नंदन राजा जयाति।" उन्न आखेआ, "यार, तेरे घर बड़ा ग्यासन खादे दा, तू कि'यां डिग्गी पेआ? तू ते बड़ा सुन्ना दान करदा हा, बड़ा गवां दान करदा, तू कि'यां डिग्गी पेआ?" उन्न आखेआ, "मी इक गलती करी आया, जेह्ड़ी स्वर्ग बिच जाइयै अपने पुन्न गिनी-गिनियै लोकें गी सनांदा हा, ओह्दे कन्नै मेरे पुन्न खत्म होई गे।" ब्राह्मणें गी तरस आया, साधुएं गी तरस आया, बड़ी रुट्टी खादी दी एह्दे घर। ब्राह्मण साधु आखले, "राजा, चिंता निं कर, तुगी अस अपने पुन्न देइयै फिर स्वर्ग भेजी ओड़ने आं।" उन्न आखेआ, "नेईं, स्वर्ग निं जाना, स्वर्ग बिच बी बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर पुन्न होंदे।" ते उन्न आखेआ, "फिर कुत्थै जाना?" उन्न आखेआ, "ऋषि मुनियो, जे भेजना ते मिगी इ'यै लेआ सत्संग सनाओ, में भगवान दे घर चली जां जित्थूं बंदा वापस निं औंदा। मी स्वर्ग निं भेजो, मिगी सत्संग सनाओ। जेह्ड़ा सत्संग सुनदा ऐ, ओह् भगवान दे घर जंदा, सरती जंदा।" तुसें कथा निं सुनी? धुंधुकारी जिसलै कथा सना दा हा गौकर्ण, सारा पिंड गै तरी, सारा म्हल्ला तरी गेआ, ग्रां चली गेआ भगवान दे घर। जेह्ड़े कथा सुनदे, ओह् भगवान दे घर जंदे, जेह्ड़े पुन्न करदे, ओह् सुर्ग आई जंदे। पर सुर्ग कोलू बी ज्यादा महात्म सत्संग बिच ऐ। एह् आखना, "भगवान, मिगी सत्संग देआ।" एक घड़ी आदि घड़ी आदि से पुनियाद, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। शंकर भगवान। कंस ने अपने हत्थें देवकी दा वसुदेव कन्नै रिश्ता करवाया, आपूं कड़माई करवाई। उसदे बाद च कन्यादान बी आपूं गै कीता। चाचे दी कुड़ी ही ना, कंस दी चाचे दी कुड़ी जेह्ड़ी, ओह् देवकी। कन्यादान कीता, रिश्ता करवाया। फिर इन्ना भावुक होई गेआ, आवा दे न भगवान। फिर रथ चलान लगी पेआ, आखा दा, "हून देवकी गी में घर छोड़ी औना।" देवते बदलें दे पिच्छे छप्पा दे हे, छप्पियै दिक्खा दे हे। देवतें सोचेआ, एड्डा पापी बंदा अज्ज लोकें दे सामने बड़े पुन्न करियै दस्सा दा, पखंड करियै दस्सा दा। 100 चूहा बिल्ली खाइयै जाए गंगा स्नान करन, ते ओह् गंगा गी भ्रिश्ट करी औंदी। बिल्ली ने 100 चूहा खादा, ते कुसा ने आखेआ, "तूं ते बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ, 100 चूहा खाई ओड़ेआ।" आखन लगी, "आपे गंगा न्हाई आनी आं।" 100 चूहा खाइयै बिल्ली स्नान करे, देवतें दिक्खेआ भी एड्डे पाप करियै बैठा, अज्ज एह् बड़े पुन्न करा दा। देवते बदलें दे पिच्छे छप्पियै बोले, "ओ पापी कंस, जिदा डोला तू अग्गे करन जा दा, इस देवकी दा अठमां पुत्तर, तेरी मौत, तेरा काल होना।" उस्सा समें कंस रथ रोकेआ, देवकी गी बालें दा फड़ेआ, रथा परा ख'ल्ल सुट्टी लेआ, धरीकन लगी पेआ। आखदा, "एह्दा अठमें पुत्तर इत्थें मरना, मी देवकी मारी ओड़नी।" तलवार कड्ढी, जिसलै देवकी गी बड्ढन लगा, वसुदेव ने हत्थ फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "मड़ा, इसी कैह्ली मारां, तेरी भैन ऐ।" एह्दे पुत्तरा कन्नै तेरी दुश्मनी ऐ, एह्दे कन्नै थोड़े ऐ। जा, मी देवकी दे सारे पुत्तर तुगी सौंपी ओड़ङ। फिर जेला च डक्की ओड़े। साला बाद इक पुत्तर होया, इत्थूं पैरें दा फड़ेआ, बट्टे उप्पर छंडी छंडियै बच्चा मारी ओड़ेआ। छे पुत्तर मारी ओड़े। सतमां पुत्तर शेषनाग आए लक्ष्मण, ओह् जोग माया ने जाई रोहिणी दे गर्भ च छोड़ेआ। अठमीं बारी भाद्रों म्हीना, द्वापर युग, कृष्ण पक्ष, राती दे 12 बजे दे, ठीक राती दे 12 बजे भगवान कृष्ण ने अवतार लिया। भगवान कृष्ण ने अवतार लिया। बोलो बाल कृष्ण लाल की जय। जेला विच अवतार लिया। हुन भगवान आवा दे न, तुसें भगवान दा स्वागत करना। ते ओह्दे बाद फिर भगवान दा स्वागत करियै आरती करगे। कल सोहनी सोहनियां तुसें भगवान दियां सुंदर कथा सनागे। अज्ज हुन भगवान दा असें आओ भक्ति करनी, फिर ओह्दे बाद च आरती करी ओड़नी। कल फिर भगवान दियां लीलां सनागे। कल गोवर्धन पूजा होग। तो हुन सारे, ओए अज्ज मथुरा दे विच अवतार हो गया श्याम ने। हो गया जय श्याम।